साला हमरा से छोट छोट लड़के के बियाह हो जाइबा। ई देख साला इमरी दीपकवा के बियाह हो गया। साला अगला साल हमारा से छोट बा 2 साल के रजुआ ओकरो बियाह हो गया। आ ई साला गणेशियो के बियाह हो गया। 2 लड़को बा। प्रणाम भैया। खुश रह खुश रह खुश रह। अरे सोनू बा। हाँ हाँ सोनू आ। अरे तोरा के तो हम गोदी में खेलैले बानी। संगे चला ना घरे पोतवा तो रोइयो खिला दी। अरे तू बियाह कर ले का रे? ना मालूम है 2 लड़को बा 12 में बियाह केले बा। ठीक बा भतीजा चलो हम पीछे से ओई बारी। जा तनी ओई हो तंगे जल्दी। हे भगवान साला ये गोदी में खेलैले रहली है ओकरो बियाह हो गेल 2 लड़को बा। हम घर में बड़ा गाँव में